बाकी हमके ई समझ में नहीं आ रहल कि जेकरा हमने हमने रक्षक समझत रहनी वो भक्षक निकलल। जे नियति के इच्छा बा ऊ तरवा सामने ही बा। आगे राउर मर्जी, जौन हो जाए ऊ हरी कृपा, जे ना होके हरी इच्छा। अगर नियति है चाहे ले तो ये होखी। यूहे दिया बा जौन दिया आज हमरा हमार सच के एहसास दिलेगस। आज ही दिया के साक्षी मान के हम ये प्रण लेता नहीं कि हम हर संभव कोशिश करब जैसे काली स्वेच्छा से गौरी के काला टीका बन सके। अगर ऐसा हो खेला तो ना सिर्फ गौरी के बल्कि हम काली के भी हर मुश्किल से बचाए। हम काली पर कोनो आँच ना आवे देव। अगर काली के जीवन से हमार गौरी के जीवन सुरक्षित हो खेला तो ऐसा ही होगी। आज के बाद काली के सुरक्षा के दायित्व हमार बा। रोहित जी, हम आजे बल्कि अभी जुवेनाइल होम जाए और काली के वहां से छुड़ा के वापस ले आए। गौरी के 19 साल होखे तक हम काली के भी अपन बेटी के तरह पाला और एक बार गौरी के ब्याह कोनो अच्छा घर में हो जाए तो हम काली के भी कोनो अच्छा घर में ही भेजब। रोहित जी, लोग के हमार स्वार्थ कही है, बाकी हमरा कोनो फर्क ना पड़ेला, लेकिन हम गौरी के काला टीका के हर बुरा नजर से बचाई। यदि मन में अच्छाई होखे ना तो आचरण में झलक ही जाला। गुरुजी, इरा और आशीर्वाद बा। आशीर्वाद अंधविश्वास के कारण ही सही काली के परिवार के सुख त मिली, ओकर जीवन अब सुधर जाई। हेलो, शानदार, जबरदस्त, जे बात। हम कली के दवाई वाला दूध दे के सुता दे ले रही। शाबाश, ऐसे ही अच्छा अच्छा काम करत रहा। हम तारा के एगो ना 100 गो हार दे सोना के। बस अगला बार कुंदन के हार दे। हमार काफी समय से मन रहे। पहले काहे ना बोललो, हम तोहरा के मैचिंग मैचिंग दे देती। बाकी अब ई मैचिंग मैचिंग के अलग करे के उपाय सोच ले बानी। कौनो एगो के चुने के होखी दोनों में से पहला बलि खातिर। कौना के चुनी ना? हम नहीं ना चाहत कि हमरा हाथे से कौनो नाइंसाफी हो जाए। अक्कड़ बक्कड़ खेलत बानी, अक्कड़
कड़बक्कड़ बम्बे बो 80-90 पूरे 100 में लगा धागा चोर निकल के भागो। बतावा एकर काला टीका बगल में सूतल बिया और मौत एकरा के चुनलक। इससे बड़ और का सबूत हो सकेला कि काला टीका विका कुछ नहीं खे। पकड़े के बस अब मंजरी के इंतजार बा। चला कल्याणी देवी बाहर निकल। कल्याणी देवी हमार आवाज लेके पहुंचल। बाहर निकल। हम कहीं बाहर निकल। नहीं नहीं काली गौरी बहुत हो गई लब, बहुत हो गई लुका छुपी के खेल। बाहर आवा कल्याणी देवी बाहर निकल। हमार बच्ची सबके ये बखत बाहर निकल, ना तो हम लोग के छोड़ब ना, हम तोरा के ना छोड़ब। अभियो छुप के बैठल बाड़ू तू? डेरा गई लो, बाहर निकल। आज हम एक खेल के अंत करके रहब। बाहर निकल, बाहर निकल। आज फैसला हो जाएगा, हो जाएगा आज। आज एगो माँ खड़ा बिया तोहरा सामने। हिम्मत बात है एगो माँ के सामने आके देख। गौरी तोहरा पास भी आना सुना। कली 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 बहुत हो गई, बहुत हो गई। कहा जब से तू आई बाड़ू सभी के परेशान करके रख ले बाड़ू। हमार कली के साथ है तू बहुत खराब कर ले बाड़ू, बहुत परेशान कर ले बाड़ू हमार बच्ची के। तुम्हारा इला के बाद से एक घर के चैन, एक घर के सुकून सब मिट गई बा। अब ना छोड़ा तोहरा के।
ये सब कहा मंजरी? देखी देखी वो सब लोग देखी। स्वामी बचा ली हमरा के, बचा ली हमरा के और हमार गौरी के। देवर जी, बहू के पागलपन बहुते बढ़ गहिल बा। रवा तो खुदे देख रहल बानी ना, हंसुआ लेके हमार फूल जैसन गौरी के मारे आयल बाड़ी। ये हसिया तोरा पास कहाँ से है मंजरी बहू? हाँ पूछी कहाँ से आए, कहाँ से उठा के लाइल बड़ी और एकरा के हिलावत पूरा घर में घूम रहल बड़ी और जोर जोर से चिल्ला रहल बाड़ी कि हाँ गौरी के ना छोड़ब, ओके मार दे। कहे कि गौरी की वजह से काली बहुत दुख उठैले बिया। ये झूठ बोल रहल बाड़ी। रउआ नहीं की जाना थे कैसन कैसन खेल खेल रहल बाड़ी हमनी के साथ। हम गौरी के काहे मारब? ई मारल चाहत बाड़ी गौरी के। अरे मंजरी बहू, आपन जेठानी पे कैसन इल्जाम लगावत आड़ू तू? हाय राम, रवा देख रहल बानी स्वामी, पागलपन उछिल उछिल के बाहर आ रहल बा। बहू काहे ऐसन कहानी बना रहल बाड़ू? बहू काहे अपन पाप हमरा माथा पर मर रहल बाड़ू? देवर जी, हम तो इनका से बाचे खातिर कबो उहाँ दबक के बैठनी है, कबो यहाँ दबक के बैठनी है, कबो कुर्सी पे बैठनी है। स्वामी, अगर ये बूंदी हमार मदद ना करित ना, तब मंजरी बहू अभी तक गौरी के मारिए देले रहती। आचार्य जी, हम अपन बच्ची गौरी के मारल काहे चाहब? हमार बच्ची आऊ हम वो हसिया लेके आयल रही बाहर से। हमके पता रहे बड़की भाभी हमार बच्ची के साथ कुछ गलत करे वाली रही, तो वो के बचावे खातिर लेके आयल रही। हम पागल ना है। गौरी हमार बच्ची है। गौरी तोहार बच्ची? अदुर गौरी हमार बच्ची हिया, तहार बच्ची तक काली हिया। काहे कि तहरा तो शुरू से लागेला ना कि गौरी की वजह से काली के सुख ना मिलल, तब्बे तो ई कदम उठैले बाड़ू। और ई बात तू अपन मुंह से थोड़ी देर पहले जोर जोर से बोल लू हा, हमनी सब सुननी हा। बाकी पागलपन में भी तहार दिमाग काम कर रहा बा। अपन पति और जेठ के सामने भोला बने की कोशिश कर रहा बाड़ू। हमके बिल्कुल भी उम्मीद ना रहल मंजरी बहू कि तू इतना गिर जाइबू। आचार्य जी, ये सब झूठ बोल रहल बाड़ी। हम सच कह रहल बानी। हम गौरी के मारे की कोशिश ना कईनी है। ये बहुते बड़ षड्यंत्र रचा रहल बाड़ी। रउआ नहीं के समझ में आ रहा। हमार यकीन करी। हाँ, और यू काली के उगाई में नीचे गिरे ले रहे।
एक शब्द और ना। तोहार हिम्मत कैसे भइल? हिम्मत कैसे भइल तोहार? हमार बेटी के हानि पहुंचावे के। अब हम तोहरा एक घर में ना रह दे। तू अपने पागलपन में ना जाने केकरा खातिर आफत बन जा। हमें अब तोहरा पागल खाना भेजे के ही होखी। हम पागल ना है। तका हम पागल बानी? हम पागल बानी? हंसिया लेके तू खड़ा रहलू, हम ना। और बोले लू पागल ना बानी। ऐसा फैसला मत सुनाए। अपन आंख पर हम विश्वास ना करी तो हर बह की बात पर विश्वास करी। अगर केहू हमार बेटी की ओर आंख उठा के भी देखलस तो हम ओके चीर के रख देब। ई का कर देलू तू? हम तो सोचले रही कि तोहार पागलपन कम हो जाए और वो तो बढ़ते ही जा रहल बा। अब तू पागल खाना जैबू। अब के तहार बच्ची सबके बचाई। हाँ आचार्य जी, आचार्य जी हमारी बात की विश्वास करी। हम गौरी के कैसे मार सकत बानी? हमार पूरा बात सुन ली। जब रउआ देख रहल बा ऐसा नहीं के हम कली के कसम खा के कहत बानी। हमार बात समझ ली, हम कुछ नहीं के गइल। विश्वा, मंजरी बहू के बात से नईखे लागत कि उनका दिमागी हालत खराब बा। एगो बार शांति से सुन लिहल जाए। पूछ लेतानी कि वो कहल का चाहताड़ी। देखा, जल्दबाजी में निर्णय लेवे से हो सकेला कि हमनी के बाद में पछतावे के पड़ी। हाँ स्वामी, रउआ ठीक कह रहल बानी। आगे चल के पछतावा ना होखे के चाहिए। और रउआ तो देवर जी गौरी के लेके ई पगलिया के बगल में खाड़ बानी। का पता एक के पल में कुछ कर देवे। अरे वो कहाँ हो? हाँ ई रहे। ई हम अपना पास रख ले बानी। का भरोसा एकर? हम पागल ना है। अरे देखा कैसे चिल्ला रहल बाड़ी मंजरी बहू। हम पागल नहीं की, हम पागल नहीं की। अरे विश्वा, हमारे को दोस्त भी रहल दे उधर, ओकर पत्नी भी ऐसे ही चिल्ला चिल्ला के बोलत रहल, हम पागल नहीं की, हम पागल नहीं की। असल में पगला ही गइल रहलू। हमार पूरा बात सुन ली, हमार बात पर भरोसा करी। ई षड्यंत्र ही रचले बाड़ी। और रउआ पता बा इस शादी से पहले इनकर एगो बच्चा रहे। मंजरी बहू, ई बातन के यहाँ का औचित्य बा? और ये बात तो हम ही तोहरा के बतौले रहे। कौनो बात ना स्वामी, एक क्षमा कर दी। बोले दी बेचारी के पागल बिया ना, सुध नहीं खे कि का बोल रहल बिया। हम पागल ना हई, हम पागल ना हई, हम पागल ना हई।
गौरी पर हे! पीछे हटा। गौरी अगर केहू हमार बेटी की तरफ उंगली उठाई तो हम ओकरू हाथ ही उखाड़ के फेंक दे। और तू तो हमार बेटी के सामने हंसिया लेके खड़ा हो गई। अगर कोनो खतरनाक कदम हमार बेटी की ओर बढ़ी तो हम इतना गहरा खाई कर दे कि वो खतरा हमार बेटी तक कबो पहुंच ही ना पाई। आज हमके वो खतरा तोहरा अंदर नजर आ रहल बा। रउआ सब ए औरत के बांध दी और ए कमरा से बाहर मत निकले दी। तब तक हम एक पागल खाना भेजे के इंतजाम करके आवत हनी। आचार्य जी, आचार्य जी। बूंदी, दरवाजा बंद कर दा बाहर से। अपन भाभी माँ के साथ ऐसा कैसे कर सकत बारो? बंदी, चुप खड़ा रहा। बंदी, अपन भाभी माँ के साथ ऐसा बंद करा। अरे चुपचाप खड़ा रहा। ऐसा काहे कर रहल बानी? शानदार, जबरदस्त, जे बात तू हमके हसुआ दिखैले रहो ना। अब देखा तोहर हालत कटल घास के जैसन हो गइल बाड़ू। थोड़ी देर में सूख के जले खातिर तैयार हो जाइबो। एगो माचिस के तीली लागल, भक। रउआ जे कर रहल बानी ओकर अंजाम अच्छा ना होगी भाभी। रस्सी जल गई, बाकी बल ऐसा है के वैसा ही। आचार्य जी की जब सच पता चली ना तो रउआ के छोड़िए ना। तहार आचार्य जी के जौन साथ जाने के रहे ना, वो जान गए बाड़े। तहार सच्चाई के आचार डली है का? कुछ नहीं खू कर सकत बहू, कुछ नहीं खू कर सकत। तू का सोच ले रहू? ई घर में डोली में बैठ के आयल रहू, अर्थी पे जैबू? पागल खाना जैबू तू का? अब चल चल, चुपचाप बैठ, बैठे पे बैठ। हिलिया मत, काट दे तोहरा के, हिलिया मत। मंजी माँ, हम सूत कैसे गए नहीं? हम तो मंजी माँ के राह देखत रही। मंजी माँ वापस आयल हो कि यही ना? और गौरी मिलल की ना? कहीं मंजी माँ कोनो मुसीबत में तो नहीं कि फंस गई? बूंदी दीदी बड़का पापा के वीडियो दिखैले होइए कि ना, जोन मंजी माँ रिकॉर्ड कैले रही। हम
हमके पहले देख लेवे के चाहिए घर में के बा। लगातार सबके सच पता चल गई, गौरी मिल गई, मंजिमा के ढूंढ ले ली। अरे बूंदी, देखा हमार गुड़िया रानी कितना सूखा गइल बिया। एकराला गरम दूध लेके आवा। भाभी हमरा समझ में नहीं आवत कि हम रउआ के धन्यवाद कैसे कहें। रउआ मंजरी के सच तो सामने लईनी ही और हमार गौरी हमार प्रिंसेस के जान भी बचौनी। बड़का पापा इनका के थैंक यू कहे बोला तारे, कहा तारे कि मंजिमा के सब सच सबके सामने आ गई। अगर बड़का पापा इनका के अच्छा समझ रहा बड़े तो मंजिमा कहाँ बड़ी? देवर जी, भाभी के शुक्रिया करके शर्मिंदा कर रहल बानी। गौरी राउर बेटी बिया तो हमार कुछ ना बिया का? अगर ई राउर प्रिंसेस हिया ना तो हमार भी तो गुड़िया रानी बिया ना। हाँ? जी भाभी बिल्कुल। हमरा तो यकीन ही नइखे होत कि मंजरी बहू ऐसन कर सकेली। ये लोग ऐसा काहे बोल रहा बड़े? मंजिमा का कहली है? बूंदी दीदी सबके वीडियो ना दिखैली का? अब देवर जी, गुरुजी का कहले हा गौरी बिटिया के बारे में? भाभी गुरुजी उपाय देले बाड़न और जेकर पालन हम नहीं करब। हम काली से मिले जुवेनाइल होम जाए। अभी हम गौरी के सुतावे ले जाता नहीं, ये दूध बाद में पी ली। अरे काले की तो हम इनके कमरा में बंद कर ले बानी। अगर उन्हें देख ले तो सब गड़बड़ हो जाए। देवर जी। जी भाभी। गौरी के हम कमरा में छोड़ दे बानी, रवा तो वो मंजरी के इंतजाम करी। भाभी पागल खाने फोन करे के बाबू हम अपन बेडरूम से भी कर दे। सच बात यही बा कि अब हम गौरी के अपना से अलग बिल्कुल भी ना रखल चाहता नहीं। अरे पुरोहित जी, स्वामी रवा, पुरोहित जी रवा समझाए ना। सही तो कह रहल बाड़ी विश्वा। तू गौरी के इनके सौंप देना। तू तो मंजरी बहू के ख्याल रखा। काबा के हमार परिवार में सबसे ज्यादा मंडरात संकट उहे बाड़ी। लवा हमरा के देना। आजा आजा गुड़िया हमार पास आजा। सब बस आ। अगर ताई जी हमरा के कमरा में ना देख ली तो मुश्किल हो जाई। वो फिर से हमरा के ढूंढवा के जेल भिजवा दी है। हमके कमरा में वापस जाए होगी। इतना गुजान, अब पेट में गज भर के जबान। हर बात के सूंघ सूंघ के पता लगावे की आदत बना तोहरा। का जरूरत बा? अब देखा तोहरा मरे के पड़ी। चला, तू मरा चाहे जिया। गौरी की जान पता गरहन लगिए गइल बा। तू का सोचले रहो कि तू ओकर काला टिका हो? हैं? ओकरा के हर मुसीबत से संभाल लेबू। पहले खुद के तो बचा ला। आवा, बाल सुधार वाला बोले हैं भाग गइल।
और ओनाही जाके मर आ गई। चल दही के मुंह बंद करे के इंतजाम कैले बड़ू। अभी लाते चुप बैठ गई बिया, बाकी हम ओके बोल देले बानी अगर ज्यादा चप्पड़ चप्पड़ कैलस ना तो ओके भी पागल करार कर दे। शानदार, जबरदस्त, जे बात। जी डॉक्टर साहब जल्दी आई। पेशेंट के बिहेवियर बहुत वायलेंट बा। वो हंसिया भी उठेली, काल घर भी जला सकेली। जी डॉक्टर रहुआ जल्दी लेके जाइए। ओके। चाचा जी प्लीज ऐसा मत करें। चाचा जी के पागल खाना मत भेजी ना। वो पागल नहीं थी, एक बार उनकर बात तो सुन ली प्लीज। एने आवा। बेटा देखा, पहला बात तो ई बा कि बड़ लोग के बीच में कबो बोले के ना चाहिए, हाँ? और दूसर बात ई बा कि तू ई भूल रहल बाड़ा कि तोहार चाची तोहार माँ पर पागलपन में इल्जाम लगेले बाड़ी। तुम उनकर बात सुन रहल बाड़ा? काहे? ऐसे का जाहिर होखेला? भाई ऐसे यह लागेला कि तू कल्याणी बहू के अपन सौतेली माँ मान रहल बाड़ा। ना पुरोहित काका, हमारी मतलब ना रहे। नीलू अंदर जा। विश्वा, कई बेर सचूना होखेला जौन दिखाई देवेला, कई बेर एक ना बल्कि 100 सच होखेला। समझ और नजरिया के अंतर होखेला। मंजरी बहू का करल चाहत रहली, हो सकता ये समझे में हमनी से कोनो भूल भइल होखे। भैया रहुआ समझे की कोशिश करी। गौरी हमरा खातिर सब कुछ बाड़ी। हमरा के और से कोनो फर्क ना पड़ेला। और भैया रहुआ ये बात काहे भूलता है कि मंजरी के हाथ में हंसिया रहे, झुनझुना ना। भैया आज मंजरी गौरी के ऊपर मंडरात संकट बाड़ी। मंजरी के पागल खाने जाए के ही होखी। हट जा सामने से। कली तड़प रहल बाड़ू ना, अच्छा से तड़पला, खूब मजा ले ला तड़प के। बड़की भाभी हमार गली के छोड़ दी। हमार काम में टांग अड़ेली तू। भुगता जाल खोल। गली खोला खोला। का कर रहल बानी रहुआ? भाभी ऐसे मत करी, गली के बाहर निकाली रहुआ। ऐसे मत करी भाभी, ऐसे मत करी भाभी, ऐसे मत करी। हमार गली के बाहर निकाल दी भाभी, हमार गली के बाहर निकाल दी। ऐसे मत करी। चिल्ला और चिल्ला। चला दरवाजा बंद करा। गली भाभी ऐसे मत करी। खोली हमरा के, खोली। देवर जी, जी भाभी। इतना बड़ संकट टलल बा गौरी के सर पे से, तो हम सोचत रही कि थोड़ा दान पुण्य हो जाए कि चाहिए। वो अनाथालय में हम थोड़ा अनाज आ खिलौना समेट के रख ले बानी। वो बूंदी दे आई, पुण्य मिली, आशीर्वाद मिली और गौरी के। हाँ
सही बा। ठीक बा भाभी। हम जानत बानी कि रउआ हमरा से नाराज बानी, बाकी का है ना, पैसा बहुत ही बड़ चीज होला। कल्याणी भाभी हमरा के जेवर देली है और तौर हमरा से वादा कैली है कि वो हमारी शादी को बहुत ही बड़ घर में करवाई है। ऐसे तो हम उनका साथ दे रहल बानी। हट, हम कौन बात में लग गई। बंदी बंदी हमारी बात सुना। बंदी बंदी अब केकरा फोन लगावा ताड़ा विश्वा? भैया वो जुवेनाइल होम फोन करा था नहीं, काली के वापस बुलाए खातिर। ई तो अभी से फोन करे लागल। मेट्रन से बात ना भइल हमार, फोन ही ना उठैलक। काली के घर में वापस लाए के बाद भैया गुरुजी जौन कहलन, उनके बाद से हमरा सिर्फ इतना ही समझ में आयल कि अगर हमनी के अपन गौरी के आजीवन सुरक्षित रखे के बाद तो हमके गौरी के भाग्य के साथ काली के भाग्य के जोड़ के रखे के होगी। बूंदी पूरा सामान ठीक से देख ले बाड़ू ना? अच्छा से बांट दिया बेचारा बच्चा लोग के। हाँ जी भाभी। जल्दी करा जा। मेट्रन के तो बताइए न पैनी कि का जवाब देवे की बा। गधई नंबर तो देख ले होखी न हमार, देख ले भैया तो पलट के फोन काहे न कइलक। हेलो जी, हम विश्ववीर झा बोलत हनी। एगो बच्चे और जुनाइल होम में भेजले रहनी काली। जी जी, दरअसल ओके हम वापस बुलावल चाहतानी। यही सिलसिले में रउआ के फोन के लिए रहनी। अब ई का नया नाटक बा? ये बतावे खातिर कल्याणी बहन जी कॉल कैले होखी, लेकिन हम कॉल बैक ना कर पैनी। अब इनका से का बोली? हेलो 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 सर, 1 मिनट में फॉर्मेलिटी पता करके बतावत बानी। रवा होल्ड करी। होल्ड पर रख देली। अबे मेट्रन के कैसे फॉर्मेलिटी चेक करे के बाद तोहार फोन बजत बा कल्याणी, उठा लाना। ऐसा ही कार्ड बदलला, नंबर बदलला, ऐसा नहीं फोन बा, हमके नहीं के उठावे के। कॉल कट कर देली। अब हम इनका से का बोली? कई बड़ लोग के चक्कर में हम ना फंस जाए। हेलो मिस्टर झा। हाँ जी बोली। जी हमार रिकॉर्ड के हिसाब से काली हमार होम में नहीं खे, वो भाग गए रहे। भाग गेली? भाग गेली के का मतलब बा? रउआ ओ जुवेनाइल होम के मेट्रन बानी ना? बच्चन की जिम्मेदारी राउर बाउर के कर बा? ढूंढ रहल बानी? एकर का मतलब हो खेला? अगर काली ना मिलल तब गौरी कैसे सुरक्षित रही? हमने क्यों के कुछ भी करके ढूंढे के होके भैया। हम पुलिस में सूचित करत बानी। तू अपन आदमी के भेजा ढूंढे खातिर ओकरा तुरंत। तहार चेहरा के उड़ल रंग बहुते पसंद है हमके। अभी तक काली के भागे के खबर मिलल बा, जब ओकर मरे के खबर मिली तो का करबा? अरे बुधिया, दही बूंदी, झुमरू, कहाँ बड़ा तू लोग? अरे बाकी सब कहाँ बड़ा? खैर, सबके ला और आसपास के इलाके में ढूंढा कि काली कहाँ बाड़ी। जा। अरे ड्राइवर जी, वो पागल खाना की गाड़ी आ गई। देखी आवाज आ रही बा।
अभी हमरा केहू से ना मिले के बाद पहले काली के ढूंढ ली ओकरा बाद कोनो बात करा। अरे ना देवर जी, वो तो होते ही रही। पहले मंजरी बहू के विदा तक कर दी और काली के काबा बच्ची बिया एने उन्हें भटक गई होगी। हाँ सही कह रहल बड़े विश्वा। देवर जी पीछे ही खाड़ बाड़ी। चला चला आवा आवा तो चली आवा आवा भाई। ऊपर ऊपर ऊपर। अरे बोला। गजब हो गई भाभी, संदूक में कली नहीं खे, घर के चीज पड़ल बा। ठीक बा। मंजरी कहाँ जा सकेली भाभी? अभी तो रहुआ ओकरा देख के गई रहनी। हाँ ओके, हम इहे बांध ले रही। रस्सी भी बा देखी रहुआ। गौरी, कहीं गौरी के गौरी हटा हटा। अरे अभी तो ये रहे, ये दोनों एक साथ कहाँ गायब हो गई सर? बार बार दोनों चूहिया जैसन हमार पंजा से निकल जात बाड़ी। भाभी समझ में नहीं आवत इहो का रहल बा। यहाँ मंजरी गायब बाड़ी और वहाँ जोनाइल होम में काली गायब बाड़ी। हेलो। जौन चीज के रउआ तलाश बा उ रउआ लाल टिला के राम मंदिर में मिली। जितना जल्दी हो सके राम मंदिर आ जाए। रवा रव रव केकर फोन रहे विश्वा? भैया समझ में ना आयल, हमरा लगल कि मंजरी के बा, लेकिन कुछ कह ना सकेला। वैसे हमरा राम मंदिर बुलेले बाड़ी। राम मंदिर? तब फिर चला, सोच कर रहल बड़ा। चला चला। ना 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 भाभी भाभी, हमरा जे भी फोन केला सु हमरा अकेले बुलेले बाड़ी। लेकिन भैया ही लाल टीला कहाँ बा? सुनले बानी रहुआ? हम क्या पता बा, हमके रास्ता मालूम बा। विश्वा हम तो के जल्दी लेके जाई। चलो हमरा संगे। तो चली। हाँ चलो। मंजी माँ, बड़का पापा कब आई है? बस बेटा बहुत जल्दी आई हैं। तोरा के जोन मेमोरी कार्ड देनी है ना, जोन में रिकॉर्डिंग बा, जैसे ही बड़का पापा आई है ना, हमनी उनके ही दे देब और उनके सब पता चल जाए। फिर रउआ वो घर में फिर से खुशी खुशी रहब ना? हाँ सोना, हमनी दोनों घर में खुशी खुशी रहेंगे। शानदार, जबरदस्त, जय बात। अरे तू दोनों का चाल चलले बड़ू, मान गनी तारा के हम और चक्कर में आ गई। बहुते अच्छा सूझबूझ बा दोनों के। बाकी हमार भी सूझबूझ अच्छे बा। जे के तू यहाँ बोलेले बाड़ू ना, ओके लंबा रास्ता से यहाँ भेजले बानी और खुद छोटा रास्ता लेके जल्दी आ गए नी। और छुप रहल बिया का? छोड़ी हमार गली के, हम ही सच्चाई आचार्य जी तक जरूर पहुँचाए। रोहित जी कौन रास्ता से ले बनी रहुआ? बहुत ज्यादा देर लगा था। बस पहुंच जाए ना, जल्दी पहुंच जाए जा विश्वा। बहुत दर्द देले बानी रघुआ हमारे परिवार के, बहुत दुख देले बानी। छोटी को बच्ची के साथ अत्याचार कैले बानी, अपन खुद के परिवार के बर्बाद करे पर तुलल बानी रघुआ। तहरा लागल हम बहुते गलती कैले बानी बाना। बाकी का तू कब्बो ही जाने के कोशिश कैलू कि जे हम कर रहल बानी ओ काहे कर रहल बानी?
हम अपन बच्चा खोले बानी। और बच्चा खोए के दुख का होखेला तू तो अच्छा से जाने लू बाना। बाकी तू ही नहीं खो जानत कि हम अपन बच्चा काहे खोले बानी। बिस्बीर झाग के वजह से। वो अपन गौरी के बचावे खातिर हमार बच्चा के दवाई ओके पिला देलक और हमार बच्चा इलाज के बिना मर गए। अब बतावा हमरा के का गलती कैनी हम। एगो माँ अपन बच्चा के बदला ना ली का। आ तू हो तो काली गौरी खातिर हंसवा लेके हमरा के मारे ना आयल रहू का। आयल रहू ना। ठीक बा, तू ही हमरा के बता दा हम का करी। हमरा साथे जे कुछ भी भइल वो भुला जाई। हाँ भुला जाई। तहर पाँव पकड़ ली। हम माफी मांगत बानी। हम माफी करे। बस बोल। आप का करबे? हमार गली की कुछ मत करी। अरे तू दोनों हमरा के दुविधा में डाल दे रे बाड़ू। आपस में तय करके बतावा के पहले मरे की बात। अरे मुहूर्त निकाली का हम। हमके मार दी। मंजी माँ के मत मारी, हमके मार दी, लेकिन हमार मंजी माँ के कुछ मत करी। हमार बच्ची के छोड़ दी भाभी। ठीक बा, जो मार। उ खंबा से अपन माथा पटक पटक के मार जो। हम देख रहल बानी। मार देवे के जो। का सोच रहल बाड़ू? चुप करी। चुप चुप शुरू हो जो। का सोच रहल बाड़ू? अरे रुक। मंजरी बहू। अरे देवर जी देख रहे बानी ना, अनर्थ हो गए। अरे काली पत्थर से मारलस मंजरी के ओकर माथा पे। अरे हमरा तो पहले ही से पता रहे कि मंजरी की जान के खतरा बा, तो छोट रास्ता से जल्दी आ गई नी। अरे हम तो समझिए रहल रही कि दोनों का बात कर रहल बाड़ी। पत्थर उठा के मार देलक ओकरा के आ माथा पे। हम कुछ ना कर पाईनी, हम कुछ ना कर पाईनी देवर जी, हमके माफ कर दी। हम कुछ ना कर सकेनी। हमरा कुछ देखे सुने के हमके पहले अपन पत्नी के हॉस्पिटल लेके जाए के बा। डॉक्टर साहब हमार पत्नी के डॉक्टर साहब कुछ बोली था। हमार पत्नी के का कंडीशन बा? देखिए उनका कंडीशन बहुत क्रिटिकल बा। आई एम सॉरी, हम अभी कुछ ना कह सकेनी।
सब ठीक हो जाए विश्वा। देवर जी, ई जे सब कुछ हो रहल बा ना, ई काला टीका की वजह से हो रहल बा। पूरा परिवार पर गरहन लाग गई बा। पहले राउर बेटी के मारे की कोशिश कैलक और अब राउर पत्नी के। घर से फोन? हाँ हेलो चाचा जी, गौरी की तबीयत खराब हो जा रहल बा। हमके कुछ समझ में नहीं आ रहल। हम डॉक्टर के फोन कई नहीं, रहुआ जल्दी घरे आ जाई। अरे पुलिस आ गई। देवर जी, जौन साच बा उहे बोली और ये काला टीका के जेल भेज दी। पीछे ही बाड़े। जा साहब, एक मिनट। जी इंस्पेक्टर साहब। सर ई सब कैसे भइल? क्या कैलस? रउआ जानत बनी? जैसे रोशनी खातिर ज्योति और बाती दोनों चाहिए, अकेले कुछो ना, वही तरह गौरी और काली बाड़ी दोनों एक दूसरा के बिना कुछ भी नहीं की। इंस्पेक्टर साहब, ये हादसा हमरा हाथ से भइल बा। हमार पत्नी के हाल के जिम्मेदार हम बानी। अरे देवर जी, विश्वा, ई का का करल बानी तू? रउआ? बड़का पापा, बड़का पापा, रहुआ ऐसन काहे करत तू तारी? चुप रहा। झा साहब, फिर तो हमके रउआ के गिरफ्तार करे के पड़ी। जी अगर और इजाजत होके तो हम अपन परिवार से 2 मिनट बात करल चाहता नहीं। तू ऐसन काहे कैला विश्वा? काली बेटा, राउर इल्जाम पता बा हम अपना सर पर काहे ले ले बानी? काहे कि रउआ गौरी के काला टीका बानी। रउआ से दूर रह के गौरी सुरक्षित ना बाड़ी। अब हमरा के चुने के बाकी हमके अपन बेटी के जीवन चाहिए या अपन बेटी के साथ जीवन चाहिए। हम चुन ले बानी अपन बेटी के जीवन। बेटा, अब तो के अपन फर्ज निभावे के होखी। गौरी के काला टीका बन के राउर हर सांस ओकर जीवन खातिर होखी। ओकर सुरक्षा और खुशी ही रउआ खातिर सब कुछ होखी। हमके कुछ हो जाए उससे पहले हमके सभी के सच बतावे के होगी। राम जी, हमार कली रघुआ पर बहुत भरोसा करेले।
बहुत माने ले रहुआ के ओ बच्ची के भरोसा रखब। ई चिट्ठी कोनो सही हाथ तक पहुंचाए। हमके आचार्य जी की कहीं बार मिले के होके यहाँ भी मिलने तो बड़की भाभी फिर से हमरा की पागल बोल के अंदर करती है। हमके बाहर जाए के होके कहाँ रखे। यार मनु, ये रिसेप्शनिस्ट हमनी के कौन नंबर बतौले रहल? याद नहीं खे यार, देखा जौन खाली होई हुआ है वो की। हाँ, ई देखत बनी। ई खाली बा, यही में डाल दी। हाँ चला। चला डॉक्टर के बुला के ले आओ। हाँ चला चला चला। अरे राम जी के फोटो यहाँ पड़ा बा, चला एकरा मंदिर में रख दिया चला। जाए। चला चला चला। ई रखा, काम हो जाए के चाही, ओकरा बाद ऐसन बहुते मिली। अब आई असली मजा। मंजरी स्वर्ग के हवा खाई और विश्ववीर जेल के, और पूरा घर में बस हमरे ही राज होखी। अब हम गौरी के नाम आरब, ओके ऐसन लड़की बना दे जे विश्ववीर से नफरत करी। ऐसे बड़ सजा विश्ववीर खातिर और का होखी। ओकर बेटी ओकरा सामने होखी, बाकी ओकरा पास ना, जेकर खुशी के खातिर उ जेल गई। उ लड़की ओकरा के खाली दुख दीही, खाली दुख। आई सर, ये रहल पेशेंट। ये तो मर चुकल बिया। वैसे कर नाम का बा? सर मंजरी झा। ठीक बा, एके पोस्टमार्टम खातिर भेज दे और पुलिस के इन्फॉर्म कर दे। ओके सर, जी, ठीक ओके। बा। आग आग। अरे बेटा, ई पकड़ा वो मंदिर में रख दा। देखा आग लगल बा, जल्दी चला। फोटो? ई फोटो तो मंजी माँ के बिस्तर के पास रख के आयल रही, यहाँ कैसे आई? मंजी माँ! आग आग, अरे भागा आग आग, अरे भागा आग। मंजी माँ! डॉक्टर तो ओकरा के पहले ही मरल घोषित कर देले रहले। हमनी ओकरा देख पहुंची, ओकरा पहले ही अस्पताल में आग लग गई। पुलिस मंजरी बहू पर हमला के ना मर्डर के केस बनल बा। इसमें 14 साल के जेल। देवर जी, ई सब वो काला टीका के कारण ही भइल बा। वो काला टीका था हमार जिंदगी ही बर्बाद करते हली, लेकिन वो काला टीका हमार गौरी खातिर बहुत जरूरी बा। भैया, वो काला टीका के हमार बेटी गौरी के साथ ही रखब। कहे कि जब तक वो काला टीका हमार गौरी के साथ रही तब तक वो सुरक्षित रही। और भाभी, अब हमार बेटी के जिम्मेदारी राउर बा। जौन सपना, जौन अरमान हम ओकरा खातिर रखले रहनी, ऊ अरमान और सपना अब रउआ के पूरा करे के बा भाभी। चिंता मत करी देवर जी, हम गौरी के बहुते ध्यान रखब और वो
उ काला टीका के अच्छा से याद दिला दे कि उ बस गौरी के परछाई हिया, ओकर काला टीका हिया और कुछ ना। और एगो और विनती बा हमार रउआ से, हमसे रउआ यहाँ मिले ना आए। हर महीना सिर्फ पुरोहित जी हमरा घर के खबर देवे आई हैं यहाँ पर, और अगर हमार गौरी कुछ हमार बारे में पूछे तो भैया ओकरा से कहब, भाभी ओकरा से कहब कि ओकर भलाई खातिर ओकर पापा 14 साल खातिर ओकरा से दूर भइल बाड़न। ओकर खुशी खातिर हम ओकरा से दूर भइल बानी। मंजरी हम रउआ के मंजी माँ के कमरा में ऐसे रख के आई रही ताकि रउआ उनके ठीक कर सके, लेकिन ना रउआ तो वापस मंदिर में आ गई। नहीं, हम रउआ से गुस्सा बानी राम जी, हम के रउआ से नहीं के बात करेंगे। राम जी हमके माफ कर दिए, हम रउआ के गलत समझनी और रउआ पर शक करनी। रउआ तो मंजी माँ की मदद कैले रही, तब भी मंजी माँ चिट्ठी हमरा तक पहुँचा पैली। अब विश्वास सीधा 14 साल के बाद ही लौटी माधुरी बहू, तब तक ओके जेल जाकर केहू भी मिल ना सकेला। हम कोशिश करब कि ओकर सजा कम हो जाए और वो जल्दी आ जाए। हम चिट्ठी संभाल के रखब, जब बड़का पापा लौट के आई है तब हम सच उनका सामने लेके आए। तब तक हम वचन लेत बानी कि हम गौरी के अच्छा से रक्षा करब। 14 साल बाद जब बड़का पापा वापस आई है तब हम उनका की चिट्ठी दिखा देब और फिर उनका से इंसाफ मांगब। फिर झूठ सबके सामने आ जाए, फिर होगी सच की जीत। हमके शक्ति देव राम जी, ई ना तो हमार तप है ना तो हमार हाथ, ई बस हमार प्रेम है अपन परिवार खातिर जे 14 साल से बिखरल पड़ल बा। मंजी माँ और बड़का पापा के चल गईला के बाद से, बाकी आज बड़का पापा वापस आ रहल बड़े 14 साल बाद। बाकी आज हम उनका के सच्चाई बताई, उनके हर षड्यंत्र के बारे में बताई जी कल्याणी ताई रचले रहली और आज भी रचते आ रहल बाड़ी। हमके विश्वास बा कि बड़का पापा हमार बात जरूर सुनी है, जैसे हम उनकर बात मनले बानी ना। गौरी के साथे हमेशा रहनी, ओकर काला टीका बनके। प्रिंसेस तो बहुत सारा होखी हैं, लेकिन क्वीन खाली एक ही बिया, the one and the only कॉलेज के सेल्फी क्वीन गौरी झा। वाओ, मौसम भी कितना औसम बा।
और हमार क्लिक भी एकदम जबरदस्त आ रहल बा। काली! गौरी! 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 काली! जब तो राम जी गौरी के बचावे आई है ना, उनके से निपट ले हम। काली जल्दी आओ, हमारे हाथ स्लिप हो रहल बा। गौरी तू हो कैसे? वो हम सेल्फी क्लिक करत रही और तू हो कैसे? वो तो ब्रिज से सेल्फी ले रहू ना, ता हमनी सोचनी कि हम क्लिफ से सेल्फी ले, तब वही में स्लिप हो गई नी। हाँ तू कस के पकड़ ले रही है, हाथ मत छोड़ी। हाँ हम तोहर मदद करत बानी। गौरी कस के पकड़ के रखा, हमार हाथ स्लिप हो रहल बा। राम जी हमार रक्षा करो। काली! सब शुक्ल है तुमरी सरना, तुम रक्षक काहू को डरना। हे हनुमान जी हमार रक्षा करब, हमार हलवानी। गौरी हमार हलवानी। काली काली हमार हाथ स्लिप हो रहल बा। काली हाथ दे रहल बानी, आ रहल बानी हम। हाथ हमार हलवानी। गौरी पकड़ के रखा, हाथ ना अपन। रुक जा, कोशिश करत बानी। अपन हाथ काली, बस थोड़े सा और। गौरी हाथ ना। अब हाथ मत छोड़िए, खींचो अपना आपके गौरी। काली! गौरी हाथ मत छोड़िए। खींच काली। गौरी! गौरी तू ठीक तो बाड़ू ना? अगर तारा कुछ हो जाए तब? हमके कुछ ना होके, हमार काला टीका बाना हमरा साथे। हाँ गौरी तू सही कहलू, हम हमेशा तारे साथे रहब, हमेशा तार काला टीका बनके। हम तार छोटा चूहा है ना। इडियट, दिखाई नहीं के दे, तू हमार फोन पर खड़ा रहू। ओह थैंक गॉड, हमार फोन भी ठीक बा और सब सेल्फी भी आगे लेकर अंदर। गौरी बहुत देर हो रहल बा, चले घरे चलल जाओ, घर पे सब हमनी के वेट कर रहल होखी है। ओ हाँ, घर पे एगो और ड्रामा होखल बाकी बा, चला। अरे गौरी! हाँ
पैर में जूता होखे और कांटा लग जाए तो जूता के का फायदा? काला टीका साथे होखे और हमार गुड़िया रानी पर मुसीबत आ जाए तो काला टीका के का फायदा? ये टॉपिक के यहाँ बंद कर दी प्लीज। ठीक बा, माफ करत बानी तहरा के। वैसे भी कहा कि 14 साल पहले मंजरी बहू के खून भी तो माफ कैले रही हम। ई काली पत्थर से मारलस मंजरी बहू के माथा पे। मंजरी! कैले रही ना माफ। माफी? Forgiving? Why? Why? उठ, उठ। तोहरे कारण लग रहे ना चोट गौरी के। ला हो गई टिट फॉर टैट। शानदार, जबरदस्त, जय बात। बहुत अच्छा कैलू तू बहू। अब हमार गुड़िया रानी के दर्द कम हो जाए। हो गए ना प्रिंसेस। What the hell? ए मोहन, मोहन, तनी सिक्कड़ लेके आवा तो। ओ लॉर्ड जी, हमके कितना ज्यादा चिल्लाए के पड़ गई। कहीं हमार फेस पे फ्रोन लाइन ना आ जाए। ये डार्लिंग जी ना 14 साल बाद घरे आ रहल बड़े। माधुरी बहू, तुझे बाना चिल्लाइल मत करा। काहे कि ब्यूटीफुल लागे के बा की ना तहरा। एक गुस्सा उस्सा बाना तो हमरा पे छोड़ दा। राइट बोलनी, सही बोलनी रहुआ। का बोलनी है? 1 2 3 I love me, I love me, I love me। का अभी खड़ा होके मुंह का तकता रहा। लगावा जल्दी, पहनावा एक सिक्कर। का देख रहल बड़ू? चुपचाप पहना। समझ लू ना, ऐसे भी तू 14 साल पहले ना ड्रामा कर चुकल बाड़ू। एगो तो सिस्टर गई वो अलग, डार्लिंग जी गईले वो अलग। हम तो सिस्टर के फोटो जानबूझ के ना लगाईला ताकि उनकर मेमोरी हमरा के अपसेट ना कर देवे। बाकी एकर मतलब ई नहीं है कि तू ही घर में साड़ बन के एने ओने फुदकबू। बड़का पापा आ रहल बड़े, तैयारी करे के बा। ऊ हो जाए ओकरा बाद हम बेड़ी पहन लेब। ए, मुंह खुलल तोर। कट द क्रैप यार। रवा लोग अपन बीपी काहे बढ़ावत बानी? हम पहना देबे के चैन लोग जाई। राइट राइट। वैसे भी हमके फेस पैक लगावे के टाइम हो गइल बा। का दीदी चली? चला। हम बेड़ी पहनी। ओह, कहाँ? ई कहा? इडियट, वो दोनों के ऐसे ना भगैनी कि तो के चेन से बांधी। ऐसे भगैनी ताकि हमनी सिंगिंग कंपटीशन में जा सकी। चल। बाकी गौरी, आज बड़का पापा आ रहल बड़े,
और हमके उनका खातिर तैयारी करे के बा, उनकर पसंद के खीर बनावे के बा हमके। वाह, तो के घर के काम करे के बाबा के हमार हेल्प नहीं के करे के। तू हमार काला टीका है ना, तू ए घर में हमरा ला बाड़े ना, बट तो के घर के काम के पड़ल बा। ठीक बा, कर काम। जैसन भी आई बेसुरा गालिब होके दे इंसल्ट हमार, और तोर बड़का पापा के भी इंसल्ट हो रहल बा। यू आर हैप्पी विद इट? ओके, बी हैप्पी। ना गौरी, हम ऐसे नहीं के चाहत। फिर चल। ए कहवा ऐसे जोकर बन के जाई, कपड़ा तो चेंज कर लिया। सुन, चुपके से निकली के ना तो हॉल में केहू देख ली हमनी के। चल। सीढ़ी पे नाचेला चढ़ल बाड़ा का कि बला बदले हैं? एगो काम ना होखे ढंग से भोथार, और उ कान से टिमटिमी निकाला, ना तो खौलत तेल डाल दे तोहर कान में। हाँ माँ, हमके माफ कर दी। अरे बेटा, और कितना देर सीढ़ी पकड़ के खड़ा रही हैं? अपना बदल ले बना। ना माँ, रहुआ रहे दी। स्वामी, रवा मंदिर से कब आई जी? बस अभी आईनी, पुरोहित जी के फोन आए। हाँ आई, वो दोनों जेल से निकल गए बाड़े। बस 2-4 घंटा में वापस घरे आ जाइए। स्वामी, 14 साल से ये घर के दीवार सब तरस गए रहे। हम कितना पूजा कैनी, कितना मन्नत मंगनी कि हमार देवा जी के सजा कम कर दी, बाकी ना भइल। पूरा 14 बरस जेल में रहले। बाकी इतना बरिस के बाद आजू पल आइल बा जेकर सबे के इंतजार रहे। हाँ? ये गौरी काली के लेके कहाँ जा रहल बिया? अरे सत्यादास, हे राम, हम तो हार गए नी स्वामी, हम तो हार गए नी। अरे कितना संभाले की कोशिश कैनी लड़की के, बाकी लड़की हाथे ना आइल। 14 साल बाद एकर पिता जेल से वापस आ रहल बा, और ये लड़की चल गल चरे। रवा जानत बानी, आज सवेरे सवेरे ई खाई के पास फोटो खिंचवावे गए रहे। का कहल जाला ओके? सेल्फी। गिरत गिरत बाचल बिया स्वामी। अब बताई तनी, कुछ हो जाइत, कुछ हो जाइत तो का मुंह दिखाई थी हमरा और छोट भाई के। अरे कितना विश्वास के साथ है एकर जिम्मेदारी हमरा पे छोड़ के गए रहन। हम निभा न पाइनी, हम पूरा ना कर पाइने जिम्मेदारी। सब जाने ले कि रउआ कितना अच्छा से पालन पोषण कैले बानी गौरी के। अब फिर भी ऊ जिद्दी निकल गईल बिया त ई ओकर स्वभाव हा। रउआ अपना आप के दोषी ना मानी। रउआ एगो बहुत अच्छा माँ बानी। नील के ही ले ली। कितना सहृदयता से रउआ ओकरा अपनैले बानी। अरे भूख लागल होगी, थोड़े फलहार ले आई। हम मंदिर में बानी। धत।
अब थोड़ी देर में तू हमरा सामने आए बा। 14 साल बाद और तहार नजर अपन बेटी के खोजी और तहार बेटी वो घरे में ना होखी, काहे कि ओके तहार बिल्कुल फिक्र नहीं खे। बतावा जौन बेटी खातिर तू ई सब छोड़ला, जेल गईला, अंधविश्वास पलले बाड़ा, ओके हम पाल पोस के ऐसन लड़की बनैले बानी जे के अपन बेटी बोले में शर्म आई तो के। काली ओकर तो कोने औकाते ना बने देनी हम। और गौरी गौरी अरे अपन मुंह से का कहीं, खुदे आके देखला। गौरी के ऐसन कटार बनैले बानी जे रोज तोहार कलेजा के काटी काटी टिस टिस करके मरबा तू। अरे हम इससे और बढ़िया उपहार तरह के कहा दे सकत बानी। कल्याणी शाबाश, जबरदस्त, जय बात। गौरी सुनो तो, सवेरे भी हमने बिना बतौले गई रानी, अब दोबारा ठीक लगा था का? आज घर पे बड़का पापा। ओ कट द क्रैप यार। एगो तो उपू बिया, उ जब देखा तब हमारा के डाउन देखावल चाहत बिया। हम एगो सेल्फी का ले ली तो उ सिंगिंग कंपटीशन में हिस्सा ले रहल बिया और हमरा के हरावल चाहत बिया। समझे रे कहू अपने आप के। हम ओके हराइब, हम जीत के रहब। बाकी गौरी वहाँ घर पर सब। हाँ तू ते ये चाहत बाड़े ना कि हम हार जाए, हमरा पे लोग हंसस, हमारे इंसल्ट कर ना गौरी। ओ शट अप यार। पता ना कौन इडियट के वजह से ही ट्रैफिक जाम हो गइल बा। कॉन्टेस्ट मिस हो जाई। आई स्वेयर जे भी कइले बाना ओकर तो हम। गौरी काहे के ओके खराब चाहता रू? भाई लोग की ना कुछ राम जी कहले कि ओ कट द क्रैप यार। देख हम तोरा के वार्न कर रहल बानी। हां तू अपन और अपन राम जी के बीच हमरा के लेके मत आओ। राम जी, ए राम जी सुनी आई और ई बालिका के दर्शन दी। और तू अपन राम जी से बोल कि ट्रैफिक क्लियर करस। बोल। ठीक बा हम बोला तानी। राम जी प्लीज हमने के मदद करब, प्लीज ये ट्रैफिक हटवा दे ही ना। काबा डियर की बैड बॉय के चुन के सबक सिखावल हम राम जी से ही सिखले बानी। अब ज्ञानी टाइप लोग कहले बाड़े, पहला बेर माफ करा, दूसरा बेर इंसाफ करा। बस बहुत हो चुकल। लागत बा तो राम जी ने आराम से बैठ के चिल कर रहल बाड़े, तभी ट्रैफिक क्लियर नहीं हो रहल। चल निकल यहाँ से। गौरी ओ शट अप यार, चल। गौरी
टाइम नहीं खे ना तो स्टूपिड के तो हम इहे बैंड बजा देती। जौना धरती पे सीता मैया के जन्म भइल बा वहाँ के वो लड़की के छेड़े तो ओकर वही हाल होखी ना जौन तू लोग के भइल बा। चला अब बारी बारी से अपन बहन के राखी बांधा। राखी दा। सजना सजना चला। ई बार तो राखी हाथ पे बंधले बनी, अगला बेर अपन बहन के तंग कैला ना तई राखी गला पे बनी और गांठ टाइट करब हम, समझला? ई बार तो राखी हाथ पे बंधले बनी, अगला बेर अपन बहन के तंग कैला ना तई राखी गला पे बंधी और गांठ टाइट करब हम, समझला? गलती हो गई भाई साहब, माफ कर दी। भाई साहब, इतना सा मार तोहरा के भाई साहब कहे सिखा देलस? ज्यादा मार देती तो बाप बोलते ना। अरे भाग गए, मेहनत करवाई बेकार में। चला कोनो बात ना। सुनाई नहीं के देर हल लेट करवावे के बा, ऐसे खड़ हो गए जैसे राम जी के दर्शन के लाइन होके। चल पता ना उपू अपना आपके समझे लेका हम के हराई सिंगिंग कंपटीशन में हिस्सा ली ही। मैडम के तो हम आज देखावत बानी, हमरा से पंगा बहुत बड़ गलती कर रहल बिया। ओके तो हम हरा के रहब। ई देख पता ना का समझे ले अपने आप के, एके तो हम छोड़े वाला नहीं की। बहुत हो गए काली, चल बैक स्टेज। काली तू ये बताओ कि तू कौन गाना गईबे, हम वही हिसाब से लिपसिंग करब। गौरी हम तक रैप यार जोन पूछ रहल बानी ओकर जवाब दे। हम तो भजन ही गा पाई। ठीक बा जोन भी गईबे अच्छा से गई है। हम देखत बानी कि बैक स्टेज में कोनो दूसर माइक बाकी ना। चल एक्सक्यूज मी, यहाँ एगो और माइक बाका ना। माइक नहीं खे। ओ गॉड गौरी अब का करे के? हम कुछ नहीं की जानत, तू कुछ कर। तू काला टीका है हमार। राम जी से बात कर कुछ होकर। हमके कोना हाल में कंपटीशन जीते के बा, हम कुछ नहीं की जान। हम राम जी से प्रार्थना करता नहीं
राम जी प्लीज कोनो राह दिखाई प्लीज। तो दोस्त लोग, आज के वॉइस ऑफ मिथिला एनुअल सिंगिंग कंपटीशन में रउआ सबके स्वागत बा। और अब हम पेश कई चाहत बानी रउआ लोग के सामने कंटेस्टेंट नंबर 38 जे बाड़ी गौरी झा। कहा बाड़ी गौरी झा? गौरी झा का वहां बाड़ी? वाओ काली, बस बस ऐसे ही रहे दा, कुछ मत कर। तो कैसे केहू ना पहचानी? काली चल। का गौरी झा वहां बाड़ी? लास्ट अनाउंसमेंट बा। राउर चेहरा पर गुलाल लगल बा। कारुआ चाहब कि 2 मिनट लेके अपन फेस के गुलाल साफ करके आई चाहब। प्रणाम। तोरा तो राम जी के कसम बा काली, ई कंपटीशन तो के कोना हाल में विन करे के बा, बस हमके जिता दे। उपू की तो हम पूरी तल देब। गा गा। संभाल ले राम जी। जल रही है राह का बन कर दिया, जाने कितनी रातों से तेरी सिया, खो के बैठी खुद में तुमको राम जी, अपनी खातिर तो मैं हूँ बस नाम की। आँखें मेरी रात दिन बरसा करे, एक झलक पाने को बस तरसा करे। तू इतना अच्छा गाना गईले, हम का करी? हम गुलाल डाल लेत बानी, कहे कि स्टेज पे एंट्री था हम ही मारब। काली
ई गाना तो जानल पहचानल लग रहा बा। भी दबा सकती नहीं, रात दिन बेचैन धड़कन किस लिए, इश्क है तो है ये उलझन किस लिए, कैसे है ये धुंध कुछ दिखता नहीं, राह कुछ दिखला मुझको राम जी। काली काली तू यहाँ आओ, हम लाइट ऑफ कर रहल बानी। आओ। फटाफट से लाइट ऑन कर दे, हम जा रहल बानी स्टेज पे। एक्सीलेंट। हमके माइक दे प्लीज। या तो दोस्त लोगन, जितना सुंदर चेहरा उतने खूबसूरत आवाज। हमें डिसाइड कैले रहनी कि आज के शाम जेके जितना ताली मिली उहे विनर होई, और सारा ताली तो रउआ के ही मिलल। थैंक यू। तो दोस्त लोगन, आज के शाम के विनर बाड़ी कॉन्टेस्टेंट नंबर 38। ताली से स्वागत करी। काली बस राम जी, हमार गौरी के हमेशा ऐसा ही खुश रखब, ऐसा ही ओके चमक मिले और सबके प्यार भी मिले। सजना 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 अरे के बाड़ा तू? का करत बाड़ा स्टेज पर? चला बाहर। हमके देखे दो के, हम बस देखल चाहत बानी कि ऊ के ना ना, तू चला यहाँ से। हमकी आवाज के सलाम करे दी, जे पूरा हाउस में जादू कर देलस। तू है बाड़ा ना जे बाहर केहू के पीछे भागे के कोशिश करत रहल? काली हम जीत गई नी। अब ऊ ही ना, पूरा मिथिला हमरा के प्रेज करी। मतलब हम चीजें इतना अच्छा बानी, हमार तो शैडो भी मिस वर्ल्ड जीत जाए।
ओ गॉड, ई मैड मॉम भी ना। इला तू ही बात कर। हेलो। काली हम जानत रही कि फोन तहरे हाथ में होखी, तबे कॉल कट करत रहू। डार्लिंग जी आवे वाला बाड़े थोड़ा देर में। जहाँ भी बाड़ू हाउस पहुँचा, पूछी पाई के लेके। अब तोहके अपन फर्ज निभावे के होखी, गौरी के काला टीका बन के। तोहार हर सांस ओकरा जीवन खातिर होखी, ओकर सुरक्षा और खुशी ही तोहरा खातिर सब कुछ होखी। अंडरस्टैंड कर रहल बाड़ू ना? जी जी हम आवत बानी। गौरी चला घरे चलल जाओ, बड़का पापा के आवे के टाइम हो गइल बा। व्हाट द हलवा, हम कंपटीशन जीतले बानी यार। हम अपन फ्रेंड्स के साथ जाई, हम कोनो घरे ना जाई। गौरी गौरी रुका ना। गौरी गौरी विश्वा, शायर बड़ा का सीधा भाषा में बात ना कर सकेला। अरे सर, ये आवाज तो पूरा दुनिया के आपन आशिक बना सकत बा, और रउआ हमरा शायर होके पे शक कर रहल बानी। ट्राई टू अंडरस्टैंड। हमके ई जानल बहुत जरूरी बा कि ई गाना के गइले बा। प्लीज सर, ट्राई टू अंडरस्टैंड मी सर, प्लीज। ओके ओके फाइन, हम जा रहल बानी। गौरी कोनो कंपटीशन में हिस्सा लेवे और ना जीते ऐसे नाचते कबो भइल बा? ना ना, तो फिर हाँ हाँ ना ना पार्टी तो बनत बा। ये गौरी कहाँ चल गई? बड़का पापा घरे आवत होखिए, अब हम का करी? ये गौरी भी ना खुद काहे ना सोच सकेले। बड़का पापा 14 साल बाद घरे आ रहल बड़े। शायद ये होखी। कहाँ गइल होखी लेकी? That's the girl. आवा विश्वा, शुभ मुहूर्त आरंभ हो गइल बा। टीका लगवाला। मंगलमस्तु। अब तू आजाद बाड़ा विश्वा। आंख खोला। ये आजादी तो हमरा के हो चार दीवारन से मिलल बा। असली आजादी तो हमरा तब मिली जब हम ओकरा के देख लेब, जेकरा खातिर हम ही कैद मंजूर कैदी। रहुआ हमके हमार प्रिंसेस, हमार गौरी के पास ले चली।
पापा पुरोहित काका के फोन आइल रहे। का जी वो बस चाचा जी के लेके पहुंच ही रहल बाड़े। सच? अरे वाह नीलू, जब वो गेट के पास आ जास ना तो हमरा के बता दिया। थोड़ा मेकअप के टचअप करे के पड़ी ना। 14 साल बाद डार्लिंग जी के सामने जाए के बा, ये कोनो जोक थोड़े ना बा। जी चाची जी बता दे। हम आवता नहीं। अरे पापा ई का? विश्वा के देखे खातिर आंख तरस गईल रहे बेटा। ऊ मना कैले रहे, यही से इतना साल होके जेल में देखे ना गईनी। तनी सोचा 14 साल बिता लेनी, अभी आधा घंटा इंतजार कईल मुश्किल हो रहा बा। साज बा स्वामी। हम हो अब इंतजार नहीं कर पा रहल। देवर जी के चेहरा देखे के बा हमके। अरे राम जी धन्यवाद। जल्दी आवा विश्ववीर, बहुत बढ़िया स्वागत होखे वाला बा तोहार। बड़का पापा आवते होखिए, ये शॉर्टकट सही रही, ऐसे हम जल्दी घर पहुंच जाए। तू जैसन कहले रहला ना विश्वा, हम बिल्कुल वैसे ही करके रख ले बानी। एकर मतलब हमार बेटी के लेके हमार जितना भी अरमान रहे वो सब पूरा होखी। सही समय और सही मुहूर्त पर। पिछला 14 साल के 5110 दिन के हर पल हम सिर्फ अपन बेटी के ही चिंता कैनी, ओकर भाग्य के बारे में सोचने की कैसे ओके बेहतर बनाई और सुदृढ़ और अच्छा हो सके, जैसे ओकर सारा परेशानी दूर हो जाए। हम समझ सकत पानी विश्वा, तोहारी दर्द हमसे बेहतर के समझ पाई। ये पिछला 14 साल तोहरा खातिर एगो महान तपस्या रहल। हम के अब देखे के बा कि हमार तपस्या सफल भइल कि ना। हम देखल चाहतानी कि पिछला 14 साल में हमार बेटी के कोनो तकलीफ तो ना पहुंचल। कैसे होके तू अपना पीछे काला टीका जे छोड़ के गेल रहला? काली? पुरोहित जी, जॉन उ कैली उ ओकर फर्ज रहे, ऐसे ही जरूरी नहीं खे कि रउआ ओकर नाम ली। आइंदा ये गलती ना होखे। सजना सजना
सजना